कि आज हम दोनों भाई ये छत्तीसगढ़ी वेशभूषा ला धारण करके पहली बार ये गांव, पीसे गांव में प्रस्तुति देवत हन, ये हमर सौभाग्य। प्रेम से बोल पीसे गांव वालों की जय हो। आवो, इही बीच में आप मन के बीच एक सुंदर से गीत, जेन ला आप मन YouTube के माध्यम से बड़ा कन मया दुलार दे हो, कम से कम अभी 10 लाख झन पूरा मन हमला मया दुलार दे चुके हैं देख के गाना ला YouTube के माध्यम से। दान दे दे दाई, दान दे दे वो। सुने हो? कौन कौन सुने हो? हाथ ऊपर करो। तो हमर बात गाना है तुमन ला, हल्का से, है नी? तब हमन जानबो कि हाँ, सही में सुने, नहीं तो भारी मारा था, तेल का जानबो कैसे? हाँ। दान दे दे दाई, दान दे दे वो, मांगे बर आयन दाई तोर दुआरी मा। पेट नहीं तो भरे दाई झूठ लबारी मा, दाई दान दे दे वो। ये गीत के नाव जानथो आप मन? बसदेवा गीत, जे हमर छत्तीसगढ़ के अनोखा संस्कृति के अंग कहे जा सकथे, कोई दो मत वाली बात नहीं है, है ना? जेन अभी दिन ब दिन, दिन ब दिन, दिन ब दिन नंदावत जात हे। भूलत बिसरत जात हे अखिलेश भाई। हाँ, हाँ, हाँ। एक चीज अउ हे भाई, हाँ, हाँ, हाँ। हमर युवा जतका नौजवान संगवारी मन हे ना, हाँ, हाँ। तेनो मन हा ये गीत ला देख के का कहे जानत हस? का, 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 का? कहीं कहीं रहा है दिनेश भाई, अखिलेश भाई, हाँ, हाँ। तुमन हमर बचपन के सुरता देवा देव। का बात। ये बात हमन आप मन ला बहुत बहुत धन्यवाद और साधुवाद अर्पित करथन। आप सबो ला सादर प्रणाम करथन और आओ, ज्यादा विलंब ना करते हुए आओ, कार्यक्रम हवे। हाँ। अउ कार्यक्रम हवे, ये गीत के प्रस्तुति करबो, ओकर बाद कुछ क्षण के पश्चात फिर हम आप सबसे विदा लेबो। प्रेम से बोल राजेश्वर सरकार की जय हो। आवो। अच्छा, ये गीत में हमर वो करुणा भरे रस, जे आप मन आनंद ले हो, बड़ झन मन आनंद ले हो, अउ इतना सुंदर सुंदर कमेंट करके हमर उत्साहवर्धन ला अउ बढ़ा है, उत्साहवर्धन ला बढ़ा है, ताकि हमन आगे चल के अउ अपन भूले बिसरे गीत मन ला आप मन के बीच प्रस्तुत कर सकन। परोसत रहन। हाँ, हाँ। और जेमे हमर बहुत से भाई मन सहयोग करथे हमन ला, हाँ, हाँ। जेकर लेखन करथे आदरणीय भाई यशवंत ठाकुर जी, संगीत देथे भाई वासु साहू जी, और हमर संगीत टीम के, कैमरा टीम के सब भाई मन सहयोग करथे। टीम ये गीत मन ला आप सबके बीच में लाए बर एक बार जोरदार ताली के अपेक्षा ओकरो मन बर, आयोजक समिति बर धन्यवाद, ओकर मन बर ताली कि ओमन ह आज ये बात ला बोले के लायक हमला ये जगह में खड़े करे। और विलंब ना करते हुए सोझे सोझे वो गीत के संग हम आप सबला जोड़थन। प्रेम से बोलो जय गंगा। जय जय गंगा। तालियों के साथ सभी के सभी। दान दे दे दाई, दान दे दे वो, मांगे बर आयन दाई तोर दुआरी मा। पेट नहीं तो भरे दाई झूठ लबारी मा, दाई दान दे दे वो। दशरथ कस तोर पति हवे, बेटा जस तोर राम। जुग जुग तोरे बाढ़े उमरिया, बाढ़े कोठी के धान, दाई दान दे दे वो। दान दे दे दाई, दान दे दे वो, मांगे बर आयन दाई तोर दुआरी मा। अउ जब बसदेवा मन बिहनिया बिहनिया ले आके आप मन के घर के देरौठी में खटखटाथे, तो आजकल के पढ़े लिखे लोगन मन एकदम ओला अलग नजरिया से देखथे। तो बिल्कुल ये नजरिया आप मन के जो है, अगर आप मन एक पसर ओला खाए बर नहीं दे सको, तो बेइज्जती करे के आपके कोई अधिकार नहीं है। काबर वो अपन करम करत हे, वो अपन करम करत हे। अगर आप मन ला दान मांगना, हाँ, और आपके करम हे ओला दान देना। दान देना। एक मुठा एक पसर मांगत हे दाई, तोर घर के 1 कुंटल 1 काठा धान नहीं मांगत हे। तो दान देना हमर कर्तव्य हे और दान हमला करना चाहिए। काबर एक मुठा दे से भगवान 10 मुठा देथे कथे। तो अब का किथे, कोनो आथे तो बसदेवा मन आथे तो का किथे, अब तुमन एकदम इहाँ करथो तो ओकरो मन कर एक से एक रहिथे भाई। त का कहाथे तुंहर घर के बारे में? दशरथ कस तोर पति हवे, बेटा जस तोर राम। सुनो, ध्यान से लाइन ला सुनो, का कहाथे वो? बड़ा सुघर बात कहा। दशरथ कस तोर पति हवे अउ बेटा जस तोर राम। भगवान से तुलना करत हे, कतना बड़े बात हे, बताओ। आशीर्वाद देवत हे दाई। आशीर्वाद देवत हे। अउ का कहाथे? दशरथ कस तोर पति हवे, बेटा जस तोर राम। जुग जुग तोरे बाढ़े उमरिया, बाढ़े कोटि के धान, दाई दान दे दे वो। दान करे बर आवत हे हमन, संतरा दिही खाए बर। एक नंबर, खाबो, खाबो। चलो, बढ़िया बात हे, कम से कम शुरुआत तो करिस कोनो। हाँ, बड़े फजर के बेरा मा, धरम कमा ले डेरा मा, जय गंगा। सेमी भरे लमेरा मा, झोर दे हमरो झोरा मा, जय गंगा। उत्ती मुर्ती बाढ़े धान, संत सुजान के बात ल मान, जय गंगा। सुपा मा वो दे दे दान, नाम कमाबे होई गुणगान, जय गंगा। हाँ, बड़े फजर के बेरा मा, धरम कमा ले डेरा मा, जय गंगा। सेमी भरे लमेरा मा, झोर दे हमरो झोरा मा, जय गंगा। उत्ती मुर्ती बाढ़े धान, संत सुजान के बात ल मान, जय गंगा। सुपा मा वो दे दे दान, नाम कमाबे होई गुणगान, जय गंगा। जय हरि। कोदो कुटकी तिवरा के दार, दे दे दाई अब के बार। झन कर दाई मन म विचार, करही विधाता दू के चार, जय गंगा। हाँ, कोदो कुटकी तिवरा के दार, दे दे दाई अब के बार, जय गंगा। झन कर दाई मन म विचार, करही विधाता दू के चार, जय गंगा। सुखी सुमंगल रहे परिवार, फिर झन आए कोनो विकार, जय गंगा। घर म रामायण, घर म गीता, अउ किरपा करही राम सीता। जियत रहिबे लाख बरिसा, रही आबाद रुपया पैसा, जय गंगा। कतेक सुघर आशीर्वाद देवत आप मन ला का? के घर में रामायण अउ गीता के होना जरूरी हे। ओकर ले हमला संस्कार मिलथे दाई। मिलथे दाई, हाँ। ओकर ले हमन ला व्यवहार मिलथे दाई। काबर आप ला अगर कोनो पूछी, आपके भांचा गांव कोन गांव हे, त आप मन का कहिहू, दुरुग कहिहू, नहीं तो नवापारा कहिहू, नहीं तो कोनो हा अंडा कहिहू, नहीं तो कोनो हा चिंगरी कहिहू। हमन ला अगर कोनो पूछी, खिलेश भाई, हमन ला कोनो पूछी ना कि तुंहर भांचा गांव कोन गांव हे, त हमन का कहिबो, हमर बड़े भांचा के गांव अयोध्या हे। हाँ, हाँ। कभी आओ अपन काम बूता ले फुरसत होके, हाँ। मैं लेगहूँ अपन बड़े भांचा के घर में। हाँ। काबर मोर बड़े भांचा के घर में सुखी हे, शांति हे, समृद्धि हे, हाँ। विश्वास हे, हाँ। मर्यादा हे। तेकर सेती मोर बड़े भांचा मर्यादा पुरुषोत्तम राम हे। हाँ। त का कहिथे? घर म रामायण, घर म गीता रहना जरूरी हे। काबर के कोनो मोटर गाड़ी कार लावत हे। ध्यान से सुनहू, कोनो मोटर गाड़ी कार लावत हे। अउ मैं बारंबार धन्यवाद प्रेषित करूं हमर पीछे गांव वाले भाई मन ला, ये मंच के माध्यम से अपन पूरा गांव मा संस्कार लावत हे, संस्कार लावत हे। अखिलेश, हाँ। होना चाहिए भाई। होना चाहिए। कैसे नहीं होना चाहिए? गांव में संस्कार के होना, समाज में संस्कार के होना जरूरी है। जरूरी है। काबर कि जिस गांव में बारिश न हो, वहां की फसलें खराब हो जाती हो जाती हैं। जिस गांव में बारिश न हो, वहां की फसलें खराब हो जाती हैं। हो जाती हैं। और जिस घर में, जिस समाज में संस्कार ना हो, वहां की नस्लें खराब हो जाती है। वहां की नस्लें खराब हो जाती है। तो घर में कैसे? हाँ। अरे घर में रामायण, घर में गीता, कृपा करही राम सीता, अउ जियत रहिबे लाख बरिसा, रही आबाद रुपया पैसा। जय गंगा। घर में रामायण, घर में गीता, कृपा करही राम सीता। जय गंगा। जियत रहिबे लाख बरिसा, रही आबाद रुपया पैसा। जय गंगा। गाँव के लइका, गाँव के सियान, सुमन के रद्दा म चलो जवान। जय गंगा। धरम करम के गठरी ल बांध, जाना हे सबला सीताराम। जय गंगा। हाँ, धरम करम के गठरी ल बांध, जाना हे सबला सीताराम। जय गंगा, जय गंगा। दाई, वो पारा वाले मन महोत्सव करवाथे, हमन झांकी करवाबो। हाँ, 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 हाँ। हमन झांकी करवाथन रे, वो मन झांकी करवाथे, हमन नाचा करवाबो। अइसे कहूँ किहिस गांव के लइका, गांव के सियान मन हा, हाँ। देखमरी कहूँ करिस, ये पारा वाले मन त, वो पारा वाले मन त, वइसन में गांव सुमति से नहीं चल सके भाई। तेकरे सेती लिखने वाला बड़ा खूब लिखे हे। गांव के लइका, गांव के सियान, सुमत के रद्दा म चलो जवान। जय गंगा। धरम करम के गठरी ल बांध, जाना हे सबला सीताराम। जय गंगा। काबर जेन ये जगत म आए हे तेला एक दिन जाए ला पड़ही। तो जियत भर ले राम नाम भज लो संगी। इहा सार हे। सार हे, बाकी सब बेकार हे। तो एक बार जय। घर में रामायण, घर में गीता, कृपा करही राम सीता। जियत रहिबे लाख बरिसा, रही आबाद रुपया पैसा। जय गंगा। हाँ, घर में रामायण, घर में गीता, कृपा करही राम सीता। जय गंगा। जियत रहिबे लाख बरिसा, रही आबाद रुपया पैसा। जय गंगा। गाँव के लइका, गाँव के सियान, सुमत के रद्दा म चलो जवान। जय गंगा। धरम करम के गठरी ल बांध, जाना हे सबला सीताराम। जय गंगा, जय गंगा, जय गंगा, जय गंगा, जय गंगा। बोलिए जय जय गंगा की जय हो। सभी के दोनों हाथ ऊपर। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। अब कोनो कोनो मन देख, पहिली त कम रहिस हे, अब एक आध कन आग बढ़ गे, हमर गाना बजाना बने लगत हे हमला। चलो ताली बजाओ, है ना? अउ कोनो कोनो मन एकदम, का बोलथे यार, वो जब अइहा होथे त ओकर उड़ा नी जथे, धान वान इहाँ करथे त बदरा, बदरा, बदरा। बदरा मन उड़ा जथे। उसने ढंग के कोनो कोनो मन उठ के रेंगथे, ते मन कइसन वाले मालूम? आना बैठा हूँ तोला ट्रैक्टर में। त अइसन वाले मन बिल्कुल ये मंच में मत रहो भैया, हैं? हमन ह राजा राम के सेवक हन। ओ मन अपन जगह बने। अउ सेवक मन से सिर्फ सेवा भाव वाले गीत निकलही भाई, जेन ला बने लगथे, ते मन बने रहो, नहीं बदरा सन उड़ा जाओ। चलो, एक बार जोरदार तालियों के साथ। हाँ, तो अब बहुत ही सुंदर गीत। और जिन गीत से हमर शुरुआत होए। शुरुआत होए हमर ये जोड़ीदार के। हमर जोड़ी कैसे लगी तेला बताओ भाई। ठीक है। कलर बहुत डिफरेंट है। हाँ, एकदम बेइज्जती मत करे करा। नहीं, नहीं, लेकिन आप में जो क्वालिटी ना यादव जी, हाँ। वैसा मैं बाल कहाँ से लाऊंगा? अच्छा। मुझे लगाना पड़ेगा, आपका ओरिजिनल है। ये का है, हमर पूर्वज मन के देन है, यादव मन के अक्सर होथे, होथे नहीं, एक आध झन के होथे, नहीं हो रहा है। मुसवा कहूँ धोखा घुस जाही तो वापस नहीं निकल सके। तो मुसवा चला काबर घुसे रे? नहीं, मतलब चुंदी कटवाना है। तो आवो, एक गीत जैसे कि यदुवंशी मन के गौरवशाली कहे जाए तो एक संस्कृति से लगाव बांस गीत। अच्छा, कोनो कोनो सुने हो का बांस गीत? कोन कोन सुने हो बांस गीत? तो एकर बांस गीत बजैया कोनो नहीं है, एला हम गा के सुनाबो आप ला। कैसे? अच्छा, सबले पहली गाना शुरू करे से पहली, काबर आप मन ला पता नहीं होही, कोनो कोनो जानकारी है आप मन ला, हमन हा हमर संस्कृति के ओर ढकेलत हन। अउ कोनो कोनो ला संस्कृति बने लगथे, जेन ला पता है संस्कृति के महत्व, अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा के महत्व, ते बिल्कुल एकदम टक लगा के सुनथे। सुनत, सुनत। अउ जे मन डिस्को ढास्को में हो गए, ते मन ला नहीं आ समझ। देख ले। इंसान ला ना अपन कल्चर, अपन संस्कृति के साथ जुड़ के रहना जरूरी है। काबर बताओ, आप दू पल के लिए सोच के देखो, आनंद आवत हे, कैसे लागत हे? हाँ, तुमन भैया, कैसे लागत हे? ये दे, इति बले त देखो, महतारी हो, आप सब ला सादर प्रणाम। और हमर भैया मन ला मैं का कहूँ बताओ, जिंदगी के तार ला जोड़ के तो देख, माटी सन मया ला घोर के तो देख। अरे जिंदगी के तार ला दीदी मन जोड़ डरे हे, अर्थिंग बचे हे। जिंदगी के तार ला जोड़ के तो देख, माटी सन मया ला घोर के तो देख, गुरतुर हो जाही बोली भाखा ह तुहरो संगी। गुरतुर हो जाही बोली भाखा ह तुहरो संगी। अरे छत्तीसगढ़ी म थोरकिन बोल के तो देख, छत्तीसगढ़ी म थोरकिन बोल के तो देख। काबर?